एकरा बुझा कैसे करिए बलाम छठी माई के व्रत, कैसे करिए बलाम छठी माई के व्रत। बड़ी करे हरकत नहीं एकरा बुझा कैसे करिए बलाम छठी माई के व्रत। दौरा में जौवन सजा बलिबा फल देवरे जुठा बेला चाहेला, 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 फल देवरे जुठा बेला चाहेला। ऐसन देख ले न उत्पत्ति काही रउआ से बात हम साच है काही, रउआ से बात हम साच है काही। ऐसन देख ले न उत्पत्ति काही रउआ से बात हम साच है काही। दौरा में जौवन सजा बलिबा फल देवरे जुठा बेला चाहेला, फल देवरे जुठा बेला चाहेला, फल देवरे जुठा बेला चाहेला, चाहेला। बोला बोला सूरज भगवान की। फल देवरे जुठा बेला चाहेला, फल देवरे जुठा बेला चाहेला। रवि सोनू मन डाल करे न तंग हो, लागत करे पूजा में भंग हो, लागत करे पूजा में भंग हो। रवि सोनू मन डाल करे न तंग हो, लागत करे पूजा में भंग हो। दौरा में जौवन सजा बलिबा फल देवरे जुठा बेला चाहेला, फल देवरे जुठा बेला चाहेला, फल देवरे जुठा बेला चाहेला।